अथ श्री महाकालस्तुतिः। ब्रह्मोवाच नमोऽस्त्वन्तरूपाय नीलकण्ठ नमोऽस्तु ते अविज्ञातस्वरूपाय कैवल्यायामृताय च नान्तं देवाभिजानन्ति यस्य तस्मै नमो नमः। यं न वाच प्रशंसन्ति नमस्तस्मै चिदात्मने योगिनो यं हृदः कोशे प्रणिधानेन निश्चलः ज्योतिरूपं प्रपश्यन्ति तस्मै श्रीब्रह्मणे नमः। कालात्पराय कालाय स्वेच्छया पुरुषाय च गुणत्रयस्वरूपाय नमः प्रकृतिरूपिणे विष्णवे सत्त्वरूपाय रजोरूपाय वेधसे तमोरूपाय रुद्राय स्थितिसर्गान्तकारिणे नमो नमः स्वरूपाय पञ्चबुद्धीन्द्रियात्मने चित्यादिपञ्चरूपाय नमस्ते विषयात्मने नमो ब्रह्माण्डरूपाय तदन्तरवर्तिने नमः। अर्वाचीन पराचीन विश्वरूपाय ते नमः। अचिन्त्यनित्यरूपाय सदसत्पतये नमः। नमस्ते भक्तिकृपया स्वेच्छाविषकृतविग्रह तव निःश्वसितं वेदास्तव वेदोऽखिलं जगत् विश्वभूतानि ते पादः शिरोध्यो समवर्तत नाभ्या आसीदन्तरिक्षं लोमानि च वनस्पतिः चन्द्रमा मनसो जातश्चक्षोः सूर्यस्तव प्रभो तमेव सर्वत्वयि देव सर्वं सर्वस्तुतिस्तव्य इह त्वमेव ईश त्वया वाश्यमिदं हि सर्वं नमोऽस्तु भूयोऽपि नमो नमस्ते। नमोऽस्त्वन्तरूपाय नीलकण्ठ नमोऽस्तु ते अविज्ञातस्वरूपाय कैवल्यायामृताय च नान्तं देवाभिजानन्ति यस्य तस्मै नमो नमः। यं न वाच प्रशंसन्ति नमस्तस्मै चिदात्मने योगिनो यं हृदः कोशे प्रणिधानेन निश्चलः ज्योतिरूपं प्रपश्यन्ति तस्मै श्रीब्रह्मणे नमः। कालात्पराय कालाय स्वेच्छया पुरुषाय च गुणत्रयस्वरूपाय नमः प्रकृतिरूपिणे विष्णवे सत्त्वरूपाय रजोरूपाय वेधसे तमोरूपाय रुद्राय स्थितिसर्गान्तकारिणे नमो नमः स्वरूपाय पञ्चबुद्धीन्द्रियात्मने चित्यादिपञ्चरूपाय नमस्ते विषयात्मने नमो ब्रह्माण्डरूपाय तदन्तरवर्तिने नमः। अर्वाचीन पराचीन विश्वरूपाय ते नमः। अचिन्त्यनित्यरूपाय सदसत्पतये नमः। नमस्ते भक्तिकृपया स्वेच्छाविषकृतविग्रह तव निःश्वसितं वेदास्तव वेदोऽखिलं जगत्
विश्वभूतानि ते पादः शिरोध्यो समवर्तत नाभ्या आसीदन्तरिक्षं लोमानि च वनस्पतिः चन्द्रमा मनसो जातश्चक्षोः सूर्यस्तव प्रभो तमेव सर्व त्वयि देव सर्वं सर्वस्तुतिस्तव्य इह त्वमेव ईश त्वया वाश्यमिदं हि सर्वं नमोऽस्तु भूयोऽपि नमो नमस्ते नमोऽस्त्वन्तरूपाय नीलकण्ठ नमोऽस्तु ते अविज्ञातस्वरूपाय कैवल्यायामृताय च नान्तं देवा विजानन्ति यस्य तस्मै नमो नमः यं न वाच प्रशंसन्ति नमस्तस्मै चिदात्मने योगिनो यं हृदः कोशे प्रणिधानेन निश्चलः ज्योतिरूपं प्रपश्यन्ति तस्मै श्रीब्रह्मणे नमः कालात्पराय कालाय स्वेच्छया पुरुषाय च गुणत्रयस्वरूपाय नमः प्रकृतिरूपिणे विष्णवे सत्त्वरूपाय रजोरूपाय वेधसे तमोरूपाय रुद्राय स्थितिसर्गान्तकारिणे नमो नमः स्वरूपाय पञ्चबुद्धीन्द्रियात्मने चित्यादिपञ्चरूपाय नमस्ते विषयात्मने नमो ब्रह्माण्डरूपाय तदन्तरवर्तिने नमः अर्वाचीन पराचीन विश्वरूपाय ते नमः अचिन्त्यनित्यरूपाय सदसत्पतये नमः नमस्ते भक्तिकृपया स्वेच्छाविषकृतविग्रह तव निःश्वसितं वेदास्तव वेदोऽखिलं जगत् विश्वभूतानि ते पादः शिरोध्यो समवर्तत नाभ्या आसीदन्तरिक्षं लोमानि च वनस्पतिः चन्द्रमा मनसो जातश्चक्षोः सूर्यस्तव प्रभो तमेव सर्व त्वयि देव सर्वं सर्वस्तुतिस्तव्य इह त्वमेव ईश त्वया वाश्यमिदं हि सर्वं नमोऽस्तु भूयोऽपि नमो नमस्ते नमोऽस्त्वन्तरूपाय नीलकण्ठ नमोऽस्तु ते अविज्ञातस्वरूपाय कैवल्यायामृताय च नान्तं देवा विजानन्ति यस्य तस्मै नमो नमः यं न वाच प्रशंसन्ति नमस्तस्मै चिदात्मने योगिनो यं हृदः कोशे प्रणिधानेन निश्चलः ज्योतिरूपं प्रपश्यन्ति तस्मै श्रीब्रह्मणे नमः कालात्पराय कालाय स्वेच्छया पुरुषाय च गुणत्रयस्वरूपाय नमः प्रकृतिरूपिणे विष्णवे सत्त्वरूपाय रजोरूपाय वेधसे तमोरूपाय रुद्राय स्थितिसर्गान्तकारिणे नमो नमः स्वरूपाय पञ्चबुद्धीन्द्रियात्मने चित्यादिपञ्चरूपाय नमस्ते विषयात्मने नमो ब्रह्माण्डरूपाय
तदन्तरवर्तिने नमः अर्वाचीन पराचीन विश्वरूपाय ते नमः अचिन्त्यनित्यरूपाय सदसत्पतये नमः नमस्ते भक्तिकृपया स्वेच्छा विषकृतविग्रह तव निश्वसितं वेदास्तव वेदोऽखिलं जगत् विश्वभूतानि ते पादः शिरोध्यो समवर्तत नाभ्या आसीदन्तरिक्षं लोमानि च वनस्पतिः चन्द्रमा मनसो जातश्चक्षोः सूर्यस्तव प्रभो तमेव सर्व त्वयि देव सर्वं सर्वस्तुतिस्तव्य इह त्वमेव ईश त्वया वाश्यमिदं हि सर्वं नमोऽस्तु भूयोऽपि नमो नमस्ते नमोऽस्त्वन्तरूपाय नीलकण्ठ नमोऽस्तु ते अविज्ञातस्वरूपाय कैवल्यायामृताय च नान्तं देवाभिजानन्ति यस्य तस्मै नमो नमः यं न वाच प्रशंसन्ति नमस्तस्मै चिदात्मने योगिनो यं हृदः कोशे प्रणिधानेन निश्चलः ज्योतिरूपं प्रपश्यन्ति तस्मै श्रीब्रह्मणे नमः कालात्पराय कालाय स्वेच्छया पुरुषाय च गुणत्रयस्वरूपाय नमः प्रकृतिरूपिणे विष्णवे सत्त्वरूपाय रजोरूपाय वेधसे तमोरूपाय रुद्राय स्थितिसर्गान्तकारिणे नमो नमः स्वरूपाय पञ्चबुद्धीन्द्रियात्मने चित्यादिपञ्चरूपाय नमस्ते विषयात्मने नमो ब्रह्माण्डरूपाय तदन्तरवर्तिने नमः अर्वाचीन पराचीन विश्वरूपाय ते नमः अचिन्त्यनित्यरूपाय सदसत्पतये नमः नमस्ते भक्तिकृपया स्वेच्छा विषकृतविग्रह तव निश्वसितं वेदास्तव वेदोऽखिलं जगत् विश्वभूतानि ते पादः शिरोध्यो समवर्तत नाभ्या आसीदन्तरिक्षं लोमानि च वनस्पतिः चन्द्रमा मनसो जातश्चक्षोः सूर्यस्तव प्रभो तमेव सर्व त्वयि देव सर्वं सर्वस्तुतिस्तव्य इह त्वमेव ईश त्वया वाश्यमिदं हि सर्वं नमोऽस्तु भूयोऽपि नमो नमस्ते नमोऽस्त्वन्तरूपाय नीलकण्ठ नमोऽस्तु ते अविज्ञातस्वरूपाय कैवल्यायामृताय च नान्तं देवाभिजानन्ति यस्य तस्मै नमो नमः यं न वाच प्रशंसन्ति नमस्तस्मै चिदात्मने योगिनो यं हृदः कोशे प्रणिधानेन निश्चलः ज्योतिरूपं प्रपश्यन्ति तस्मै श्रीब्रह्मणे नमः कालात्पराय कालाय स्वेच्छया पुरुषाय च गुणत्रयस्वरूपाय नमः प्रकृतिरूपिणे
विष्णवे सत्त्वरूपाय रजोरूपाय वेधसे तमोरूपाय रुद्राय स्थितिसर्गान्तकारिणे नमो नमः स्वरूपाय पञ्चबुद्धीन्द्रियात्मने चित्यादिपञ्चरूपाय नमस्ते विषयात्मने नमो ब्रह्माण्डरूपाय तदन्तरवर्तिने नमः अर्वाचीन पराचीन विश्वरूपाय ते नमः अचिन्त्यनित्यरूपाय सदसत्पतये नमः नमस्ते भक्तिकृपया स्वेच्छा विषकृतविग्रह तव निश्वसितं वेदास्तव वेदोऽखिलं जगत् विश्वभूतानि ते पादः शिरोध्यो समवर्तत नाभ्या आसीदन्तरिक्षं लोमानि च वनस्पतिः चन्द्रमा मनसो जातश्चक्षोः सूर्यस्तव प्रभो तमेव सर्वत्वयि देव सर्वं सर्वस्तुतिस्तव्य इह त्वमेव ईश त्वया वाश्यमिदं हि सर्वं नमोऽस्तु भूयोऽपि नमो नमस्ते नमोऽस्त्वन्तरूपाय नीलकण्ठ नमोऽस्तु ते अविज्ञातस्वरूपाय कैवल्यायामृताय च नान्तं देवा विजानन्ति यस्य तस्मै नमो नमः यं न वाच प्रशंसन्ति नमस्तस्मै चिदात्मने योगिनो यं हृदः कोशे प्रणिधानेन निश्चलः ज्योतिरूपं प्रपश्यन्ति तस्मै श्रीब्रह्मणे नमः कालात्पराय कालाय स्वेच्छया पुरुषाय च गुणत्रयस्वरूपाय नमः प्रकृतिरूपिणे विष्णवे सत्त्वरूपाय रजोरूपाय वेधसे तमोरूपाय रुद्राय स्थितिसर्गान्तकारिणे नमो नमः स्वरूपाय पञ्चबुद्धीन्द्रियात्मने चित्यादिपञ्चरूपाय नमस्ते विषयात्मने नमो ब्रह्माण्डरूपाय तदन्तरवर्तिने नमः अर्वाचीन पराचीन विश्वरूपाय ते नमः अचिन्त्यनित्यरूपाय सदसत्पतये नमः नमस्ते भक्तिकृपया स्वेच्छा विषकृतविग्रह तव निश्वसितं वेदास्तव वेदोऽखिलं जगत् विश्वभूतानि ते पादः शिरोध्यो समवर्तत नाभ्या आसीदन्तरिक्षं लोमानि च वनस्पतिः चन्द्रमा मनसो जातश्चक्षोः सूर्यस्तव प्रभो तमेव सर्वत्वयि देव सर्वं सर्वस्तुतिस्तव्य इह त्वमेव ईश त्वया वाश्यमिदं हि सर्वं नमोऽस्तु भूयोऽपि नमो नमस्ते इति श्री स्कन्दमहापुराणे ब्रह्मखण्डे महाकालस्तुतिः।